फ़क़ीराबाद ॻोठु क़ाइमु ख़ान चांडियो में मदरसे जे पेश इमाम पारां छह सालनि जे मासूम नींगर अबू बकर चांडियो मथां मौलवी इस्माल कोरी तशदु करे नंढिड़े जे शर्मगाह ते ज़ख़्मनि जा पटा ठाहे मासूम हलण ऐं वेहण लाचार थी नंढिड़े जे चाचे प्रेस क्लब फ़क़ीराबाद पहुची मीडिया आलो ताईं दे चयो त मासूम अबू बकर चांडियो यतीम ॿारु आहे हिनजी का बि ग़लती न हुई तंहिं बावजूद बि मौलवी इस्माल कोरी मासूम मथां तशदु करे हलण चलण खां लाचार करे छॾियो आहे हिननि मुतालबो कयो त मौलवी ख़िलाफ़ु क़दम खणी भाड़े सां इंसाफ़ु कयो वञे ॾोकिरी में हद दख़लियूं ऐं रोड रस्ता सोढ़ा हुअण सबबि शहरी सख़्तु परेशानियुनि खे मोह ॾेई रहिया बासर माण्हुनि सरकारी मिल्कियतुनि ते कब्ज़ा करे विया आहिनि हद दख़लियुनि सबबि ट्रैफ़िक जाम रहण रोज़ जो

चयो त शही सदाम लाशारीअ जी अमर ऐं भेण सां समूरी सिंध जीअं असां बि गॾु आहियूं सदाम लाशारीअ जे क़तल में मुलविज़ अहिलकारनि खे क़ानून जे कटहरे में आणे सख़्तु सज़ा ॾिनी वञे पीपल्स पार्टी शहीद भुटो जी चेयरपर्सन मैडम गनवा भुटो जे हिकु जनम ॾींहं जे हवाले सां खेसि संदसि सियासी जदोजहद ते भेटा पेश करण गाज़ी नजीब चांडियो जी मेज़बानी हेठि सकरंड प्रेस क्लब जे ऑडिटोरियम में तक़रीब मुनक़िद कई वई जंहिंमें ज़िले सदर मंज़ूर अली जलवाणी बाबर मुगेरी ऐं ॿियनि अलॻि

दादू केडेट कॉलेज कक्कड़ जे اندر असिस्टेंट इंजीनियर मोहम्मद جمن پارا ग़ैरकानूनी तौरु طور ऐं साड़ियुनि जो फ़सल पोखण ख़िलाफ़ु शहरी एंटी करप्शन जी अदालत عدالت वियो नव जून ते कामोरनि खे अदालत तलब करे वरितो आहे गोठ शहज़ाद ख़ान जमालीअ जे रहिवासी सजाद जमाली एजुकेशन खाते जे चीफ इंजीनियर इन्जी सैद अहमद अली शाह इंजीनियर निसार मेमण असिस्टेंट इंजीनियर मोहम्मद जुमन ज़रदारी ऐं ख़िलाफ़ पटीशन दाख़िल कई वई हिननि हो त हिकु सौ चारि एकड़ ते मुश्तमिल कॉलेज जे अंदरि हर साल इंजीनियर मोहम्मद जमन जरदारी एकड़ से फसल का रहा है